सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव और आम्रपाली दुबे स्टेज शो में एगो बहुत बड़ कारनामा कैले बा। लोग सुने तो 2 मिनट खातिर आश्चर्यचकित रह जाए। जी हाँ, खबर कुछ ऐसा बाटे। जी हाँ, लोग बता दी कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे बीते दिन स्टेज शो एगो कार्यक्रम में खेसारी लाल यादव के सुपर हिट गाना चोई चोई, जी हाँ, पलंग करे चोई चोई के गाना पर जबरदस्त डांस कैले बा लोग। जी हाँ, ये गाना इतना सुपर डुपर हिट ये लोग के पसंद आइल बटे कि ये लोग अपना आप के भी नहीं रोक पाओ लोग। जी हाँ, बीते दिन कहीं स्टेज शो में गई रहे खेसारी लाल यादव के ये गाना जब लागल तो दर्शक लोग इतना जबरदस्त हल्ला कैलस कि दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ये गाना पर मजबूरन थिरके के पड़ल। जी हाँ, लोग इहो बता दी कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव के इन दिनों फिल्म लगातार पिक पर बाटे, जौन की लगातार सुपर डुपर हिट के कगार पर बा। फिर भी दिनेश लाल यादव स्टेज शो करत रहे, जहाँ जहाँ करत रहे आम्रपाली दुबे भी जात रही और वो चारों तरफ गाना बाजत रहल बा। उनको गाना सुपर डुपर हिट बा। लेकिन खेसारी लाल यादव, जी हाँ, खेसारी लाल यादव के लोग देखबे कहीं कि बीते दिन उनकर पलंग करे चोई चोई इतना सुपर डुपर हिट भइल बटे कि जहाँ जाता लोग जो ई गाना सुने के मिल जाते। तो भाई आम्रपाली दुबे और दिनेश लाल यादव निरहुआ आखिर ऐसे कैसे वाकिम ना रहो लोग। जी हाँ, जहाँ जाता लोग जो डिमांड आ जाता, पब्लिक भी चाहते कि वो लोग के सुपर स्टार कोनो ऐसा गाना न होके जौन आप वो लोग डांस करे पर मजबूर मत हो जाओ लोग। जी हाँ, ये लोग दोनों जना जबरदस्त तरीका से डांस करत नजर आइल बा लोग, जौन की रुआ लोग हमनी के ओकरे स्क्रीन पर चला रहा बनी सर सब देख सकते हैं। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग भी चाहिए लिया उतरम जौन बस। अगर अभी तक लोग लाल बटन दबा के सब्सक्राइब नहीं करें तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट बनी।